श्री परशुराम स्तोत्र. कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकम्. नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचिताम्बार्तिमुत्पात नाशनं शत्रनाशनं भयार्तस्वजनत्राण तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निसुतं मतं स्वीकृतमहादेवं द्रुप्तभूपकुलान्तकं तेजस्विनीं कार्तवीर्य नाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगोकुलं तंस घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताब्धंश पावनं चिरजीवनं य एतानि जपेद्रामना नामानि सकृती भवेत्. ती श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितं श्री परशुराम स्तोत्र संपूर्णम्. धन्यवाद.